हज गुलाब हज ये जो मैं हूँ बात रहा हूँ तो सूबेदार जे थक जी पयो आही तो आराम कर मत आराम कंदुस पर तक आराम न करानीनुस ये गुलाब जो खून थी गुलाब जो जेतरो वहाए थो ना ओतरो ही भरणो पवंदुई तू तो मडेरे जो कुत्तो आही तडे तो मुते भौंकई पर मां जडे तू आजाद थिस ना तो तू जो बूटियो बूटियो करे चढ़ी दोस बकवास न कर केड़ी मिट्टी जो ठयल आई तोते को असर ही नथो थे सूबेदार सावण मां हिलाल खाई पलियो आया पर तू हराम जे टुकरन ते पलियो आई तडे त थकजी पयो आई अदा अदा का थिया बाबा अदा बाबा अदा का थिया बाबा बुधाई छो न तो बाबा ही बुधा अदा का थिया बाबा बाबा बुधाई छो न तो अदा का थिया दिया जालिम वडेरे उसे भाव के डोहा कुछ चोरिया जे डोहा में पुलिस वट बादी बढ़ायो है हम जी औलाद त अजुनी ताई के जो कख भी ना है चोरायो अमा मिनटो कयो मास ठिकरा में मेड़ कया मास पर मुझे कभी न बुझाई तारा बतो सा वडा हिसाब करना है कयो छा है आखिर जी असा के एडी बड़ी सजा मिले तई ये छा तो के खबर ना है तो गरीब आयो ये गुर्बत ही तासा जो सबक वडो नो है जैसा के न हालत ही पहुंचायो है दिया हालत ही तू अड़िया ही दिया अल्लाह दर बाडा है मन वो असांजी सारी चढ़ाई करे हे असांजे गुलाब के राही दे या अल्लाह सही असांजी लोई लगे जी बस तो के पारता अज बियो उमर हिन मारवी के तो सताए काश हिन जहान में हिन देह में माई न जमा नहीं ता तो कदी सुआ
तुम्हारे इंतजार भी करियो बिल्कुल खत्म थी सुबह तुझी ऐं मुंहिंजी शादी आहे जॾहिं तुंहिंजी ऐं मुंहिंजी शादीअ जो सामान वॻो ख़बर आहे कि मां कहिड़ो गीत ॻाईंदसि।
जोड़े तो पेट भरजी वियो हाँ जो मुझे पुट साहब खान के दंत था ॾेखारियो तोखे ख़बर न आहे त केर आहियूं असीं मां थी ॿुधायां त तव्हां सभु केर आहियो तव्हां लतीफ़ जी हिन धरतीअ ते कारह जो दाग आहियो तव्हां फासिक फाजिर फ़िरौन आहियो तव्हां यज़ीद मरहब मरवान आहियो हथ छोरी अचण खां अबे खे तव्हां तुंहिंजी क़बर बि इते ई कंदासीं अरे वॾी वॾ वाती छोरी आहे हिन असांखे असांजे अमलनि जो आईनो ॾेखारियो आहे ऐं हाणे असांजो फर्ज़ आहे हिन खे शिमिर शैतान मरहब ऐं मरवान थी ॾेखारियो पुट साहब खान थी वञो शिमिर शैतान मरहब ऐं मरवान धरतीअ जी भेरुनि खे कुही तव्हां पाण खे चङो मुड़ुस था सम्झो अछी पग पहिरण सां को वॾेरो नाहे थींदो वॾेरो त इज़तनि जो मुहाफ़िज़ हूंदो आहे काकड़ो कच्छे पोइ गल्हा छोरी जेतिरो तो काकड़ो कयो आहे उन खां वध तुंहिंजी मौत तुंहिंजे लाइ भयानक थी वेंदी भयानक ज़ोरावर खान मारवी खे कुछ भी थियो ना तो पोइ तुंहिंजी हवेलीअ खे बाहि ॾेई छॾींदुसि रुखी मानी खाइण वारा बुखिया गरीब अरे तव्हांजी एतिरी मानी रसी वई आहे जो वॾेरे ज़ोरावर खान जे साम्हूं काकड़ो फाड़े था ॻाल्हायो वॾेरा छा इहो तूं विसारे वेठो आहीं सिंध जी मारवियूं पंहिंजी इज़त बचाइण जे लाइ पंहिंजो ही सिर छा अहिड़ा हज़ार सिर कुर्बान करे छॾींदियूं आहिनि मारे हाण आया आहियूं त हथे खाली कोन वेंदासीं या तोखे खणी या तोखे मारे पोइ वेंदासीं जेको साहब खान जो न सॾराईंदो आहे उहो अल्लाह जो सॾराईंदो आहे वञ पंहिंजे अल्लाह वटि न गोली हिननि जे लाइ आसान मौत हूंदी ऐं मां हिननि जे लाइ इन्हनि जहिड़ी मौत तजवीज़ कई आहे मौत बेवहा जेका न कॾहिं कंहिं ॾिठी हूंदी ऐं न ॿुधी हूंदी ही आहे हिन जी मौत जो सामान जीअरो त तोखे बि रहण जो हक़ नाहे मोर मखण जेको बि ज़ोरावर खान जे आॾो सीनो साहींदो उन जो हशर इहो थींदो कुत्ते जी मौत मारींदुसि उन्हनि खे कुत्ते जी मौत हा न अब
मारवी मक्कर मारवी दिया अम्मा तो लोग आने शरणायु नहीं कह तेरा गाया तो वो ये कहड़ी शादी आए ये कहड़ो ब्याह है ये कहड़ो कहा जाए ये कहड़ी पार है ये कहड़ो गोटा है ये न धोती सके होती अम्मा होती तो के धन्यवाद मेरे आ रहा ना गलते तेरा गायबा लाडा तींदा जो मेरी होती थी वो जमाला मुझे दिया मुझे मार गई कार थी खबरदार जगह मुझे दिया के मतलब दिया है सुबाने रखे कौन तारा कम करना है घर जो आंगन पे चढ़ो है कुला कुटा लगाना है मेहमान जो धंधो बस करना है मुझे दिया के को भी न जगह है मुझे दिया के मार बड़ी पादुस मारे चढ़ी दुश्मन उनके को भी न जगह है मुझे मारे के मारवी तू सुमी पईया अपो हेठ हेठो आ हेठा मारवी तू आके मुका उसी में यहीं जा अरे कोई आए मुके मुझी बेड़ पर चाहे दे इस मारवी मैं सुधरी न आया तू चयो ना तू चारों मुझे ले सकी वटी अचे मेहंदी भी वटी अचे इस मारवी मैं तो ले वटी आयो तुम्हारे अचो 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 हे प्यार की कारो है कारी इन देखे इन थोड़े हिकई ठकाव सा बिनी के तुक्को करे मारियो अबे के तमा जुमदार कमीना तू मुझी भेड़ के कारी तो कोटी और तो जी जबान वटे चली नु सूबेदार बाबा तो जिंदा लाश बने लाए तो मुके वटी हलो मां लड़न के लिए तैयार आया अरे तू मत कर जय कत्ल के उन्हीं के वठी वनबो तू करे कम जोई अंदर मां पूरे के वठी तो वना तू लाशू खड़ा हाल न बा
मां ये अकेलो कीअं खणाईंदुमि पाण वञे त निकितो इन मवाले खे माराईंदे छा अटे सिपा मोकिले ये कीअं छॾींदे अबे के तव्हां बाबा सूबेदार ये साहब खान को जे जज्बाती माण्हू आहे इन जी ज़िद जी वजह खां छोरी मारवी मारिजी चुकी आहे ॻाल्हि हाण घाटे खां चढ़ंदी थी वञे थोरो गुलाब ॾाढो ख़तरनाक आहे कुझु बि थी थो सघे तूं हाणे हीअं कर तूं उन छोरे गुलाब खे ॿेले में धाड़ियल ॼणाए करीस गोली जो खाद जेको हुकुम उतार अहिड़ा कई मामीर मारिया अथमि गुल्लू कहिड़े बाग जी मोरी आहे इहो ई त चवां थो सावण त गुलाब जी ज़िंदगी असांजो मौत आहे ऐं गुलाब जो मौत असांजी ज़िंदगी ऐं असांखे पंहिंजी ज़िंदगी प्यारी आहे इन लाइ मरणो गुलाब खे पवंदो मां पाण बि इहो थो चाहियां त इहो गुल्लू बि मरण घुरिजे अॼु ॿेले में जुड़ाए थो मारियांसि सूबेदार निशानो पको त ठही न ईअं न वरी पाण फटकियो पियो हुजे हा वरे पको आहे अजायो बक बक न कयो जेको चयो अथमि उहो कयो बाबा साहब खान तूं हिननि सां गॾु वञ ऐं कमदार तूं बि हिननि सां गॾु वञ पर वञिजो कुझु ख़्याल सां छोरो गुलाब हिन महिल गंदी हालत में आहे कुझु बि थी थो सघे होशियारी सां वञिजो हाली हथ न अचिजो तव्हां वञो मां पोइ थोरी देरि में ईंदुमि जाथे पुगुमि तव्हां सां मूंखे थोरो कमु बि आहे हेॾे वञिणो आहे तव्हां भले वञो हल कमदार हलूं था अचो सूबेदार मूंखे भाड़ियुनि वांगुरु भॼाए न मार जे मारणो अथई त इते ई मार जे मां बची वियुसि त तूं कोन बचंदा रे तोखे मारण को ॾुखियो कमु त न आहे गुलाब अड़े ही त सूबेदार सावण खे तो ते रहम अची वियो जेकॾहिं तोखे आज़ाद थो करे तूं वञ न ॾिसी छा थो गुलाब असां बि तो वांगे इंसान आहियूं अॼु तो ते रहम अची वियो वञ सूबेदार पुठ ते वार न कजाई जे तो पुठ ते वार कयो मां तोखे बुज़दिल समझंदुसि जे मारणो अथई त सीने में मार अरे मां चाहियां तोखे लाका में मारे सघां पियो तूं आज़ाद आहीं वञ हल वञ जेकॾहिं बचण चाहे थो त पोइ भॼ वञ आऊं बि ॾिसण चाहियां थो केतिरो आहे तुंहिंजी जंगनि में बल हली वञ वञी काॾे तो ही वरती वञ भॼी वियो छोरो भॼी वियो मार छोरे खे असुल निशानो बि सुठो कोन्हे साईं भागे जो मूं जे हथ में इहा बंदूक हुजे त पहिरियों उनखे मारियां निशानी
शामिर शामिर गुलाब गुलाब ही तो छा थियो आहे गुलाब गुलाब तुसां ही हाल कयो कयो आहे गुलाब जल्दी भॼी अचो अदा ये मुंहिंजा भाउ केॾो न भलो आहे ॿुधाए त सही शहर मां मुंहिंजे लाइ छा वठी ईंदे तो लाइ वञी फतेह शाह बुखारी ते पढ़ बासींदुसि हिन ॾहण खे मार माफ़ी इन जे लाइ थी वठां कहिड़ी ख़बर मतां मां मरी वञा अलाह कंदो मर्दे अलाह ऐं अलाह जो हबीब कंदो मर्दे मुंहिंजी जान छुटदी तो मां भेण मारवी तोखे मुंहिंजी पिट खाई वई मूंखे माफ़ कजाए भेण मां तुंहिंजो मुजरिम आहियां ॾोही आहियां मां तुंहिंजो कसम सां मारवी भेण तूं मूंखे ॾाढो यादि ईंदी आहे तूं मूंखे मारींदी हुई न मूंखे उन महिल कावड़ ईंदी हुई हाणे उत मारवी मूंखे मार ॾाढो मार मूंखे मारवी मां तोखे कुझु न चवंदुसि ॾिस मारवी तूं मुंहिंजी भली भेण आई मां तोखे ॿाहूं थो वधां मारवी मूंसां थोरो त ॻाल्हाए सिर्फ़ु हिकु भेरो चओ मारवी पर मां तोखे माफ़ करे छॾियो आहे माफ़ करे छॾियो आहे यार गुलाब तुंहिंजी ही कहानी ॿुधी मूंखे ॾाढो दुख थियो आहे हाँ शामिर उन्हनि ज़ालिमनि मूं त एॾो ज़ुल्म कयो जो मूं वटि का वाट ई न बची ऐं तो वटि हलियो आयुसि ऐं तूं ई मुंहिंजी मदद करे सघे थो यार मां बि शहज़ादी सां ॾाढो प्यार कंदो हुउसि पर ज़ालिमनि मूंखां खसे वरिती उन ॾींहं खां पोइ मूं ही हथियार खयो आहे हाणे ही हथियार तॾहिं छॾंदुसि जॾहिं शहज़ादी जा कातिल मारींदुसि मां को पैदाशी मुजरिम न हुयुसि मुआशिरे जे माज़ूरनि ऐं अपाहज सोच मूंखे धाड़ेल बणाए छॾियो आहे यार शामिर मूंखे पाण ते थियल ज़ुल्मनि जो बदिलो वठणो आहे गुलाब इन जो हिकु ई हल आहे तूं मुंहिंजो पग मट यार आहीं त पोइ ही वठ हथियार कड़की पओ उन ज़ालिमनि जे मथां जंहिं बि मूं ते ज़ुल्म कया आहिनि हाणे उन हिकु हिकु ज़ुल्म जो हिसाब थींदो मां पंहिंजे दुश्मन खे गोले गोले मारींदुसि छो त काल जो उहो गुलाब मरी चुको आहे हाणे नए गुलाब जनम वरितो आहे जेको दुश्मननि लाइ हीअ धरती तंग करे छॾींदो
अल्लाह उन्हनि ज़ालिमनि खां पुछंदो हाणे मारे बि असां मारियूं ऐं माण्हू बि असांजा जेल में अल्लाह उन्हनि खां ज़रूरु बदिलो वठंदो पुटु ज़रूरु बदिलो वठंदो तूं हा न ला आउं कीअं न लाहियां चाचा मूं वटि बचियो छा आहे ही ख़ाली घर मूंखे खाइण लाइ थो अचे अधे जी का ख़बर न आहे वञी कहिड़ा वण वसायईं आख़िर मां छा कयां अलाह वटि देरि आहे अंधेर न आहे पर असांजो त घर उजड़ी वियो न चाचा अबा परू हाणे मां वञा हा चाचा तूं वञ परू ये सब छा आहे दादा तूं अची वए दादा तूं ॾाढी देरि कई भेण मारवी मरी वई परू ही तू छा थो चवे हा चओ त इहो कूड़ आहे इहो ई सच आहे मरी वई असांजी मारवी मां पंहिंजे हिन बदनसीब हथनि सां दफ़न कयो हुनखे ॾिस अदा तोखे कुझु करणो पवंदो जे तूं कुझु न कयो न मारवी जो रूह क़यामत ताईं रड़ंदो रहंदो अड़े रूह त उन्हनि जा रड़ंदा आहिनि जंहिंजो को वारिस न हुजे मारवी त गुलाब जहिड़े पहाड़ भाव जी भेण हुई हाणे मूंखे पंहिंजी भेण मारवीअ जे बलान जे लाइ नओं नादर पैदा करणो पवंदो सीधी पैदा करणो पवंदो परू चादो पैदा करणो पवंदो मां मारवीअ जी कबर जी मिट्टी सुकण खां पहिरियां ई जेकॾहिं उनजो बलाद न कयो त मूंखे इन सिंध धरतीअ जो पुटु न चइजां बची वई सोनी भेण अदा ही सब कुछ मां गोठ में छा ॿुधो ऐं गोठ वारा छा पिया चवनि मां त हिते मारवी भेण जी शादीअ में शरीक थियण आई हुयसि पर हिते अची मां इहा बुरी ख़बर ॿुधी मरी वई मारवी तूं त ॻाढ़ो कफन पाए वञी सामी में सुती वक्त जे वेरे उनखे कोई छॾियो असांजी कूंज घुसजी वई सोनी भेण शादियूं त अमीरनि जे ॿारनि जूं थींदियूं आहिनि गरीब जो त सिर्फ़ु थींदो आहे जनाज़ो ऐं वक्त खां अॻु मुंहिंजी भेण जो जनाज़ो पढ़जी वियो तूं ॾाढी देरि कई मुंहिंजी भेण ॾिस सोनी तूं हितां हली वञ भेण मां तोखे ॿाहूं थो ॿधां तू हितां हली वञ त तूं बि मारिजी वेंदे इन देश में दरिंदा बि रहंदा थी तू हितां हली वञ न त तूं बि मारिजी वेंदे खादिम ही सब कुछ मुंहिंजी अबाणनि सां छा थी वियो रिलैक्स सोनी रिलैक्स शायद खुदा के यही मंजूर होयो खादिम अल्लाह के यो मंजूर होयो या उन्हनि ज़ालिमनि खे यो मंजूर होयो त पोइ तूं ॿुधाए सोनी छा करणु घुरिजे खादिम मुंहिंजे बाबा मुंहिंजे भाउ मूंखे मेहनत मज़दूरी करे पढ़ायो आहे मां तालीम जे तलवार सां उन्हनि जा कंध वढे छॾींदसि जे मुंहिंजी भेण मारवी ऐं उनजी मंगे ते मखण खे मारियो आहे खादिम प्लीज हेल्प मी छा तूं मूंसां साथ ॾींदे तूं को बि फिक्र न कर खादिम तोसां हर कदम में साथ ॾींदो मां सुभाणे ई अख़बार में बयान थो ॾियां
मारवी ऐं मखण खे बेगुनाह क़त्ल कयो वियो आहे। तूं को बि फिक्र न कर, मां तोसां कॾहिं। हाँ खादिम, मूंखे तुंहिंजे ई साथ जी ज़रूरत आहे। ॾिसार मूंखे तोसां हमदर्दी आहे ऐं मां इहो बि ॼाणा थो त तूं बेकसूर आहीं। मूं हेल ताईं जेका बि इन्वेस्टिगेशन कई आहे उनमें इहा ख़बर पई आहे त तुंहिंजो इन क़त्ल में को बि हथ न आहे। ॾिस, तूं इन वाक़े जो आईनी गवाह आहे। मूंखे ॿुधाए त छा थियो जो मारवी क़त्ल थियो। तोसां ई मुखातिब आहियां मिस्टर अरब। मूंखे ॿुधाए, तुंहिंजो नाटक इन ॻाल्हि जो वाज़े सबूत आहे त तूं ई पंहिंजी धीअ खे क़त्ल कयो आहे। जॾहिं तूं पंहिंजी जवान धीअ खे मखण जी ॿाहुनि में ॾिठो त तूं जज़्बात में अची ॿाहिरि करे हाणीअ खे मारे विधो। इन मां साबित थियो त तुंहिंजी धीअ कारी हुई। तूं हिकु बेहया ऐं बेग़ैरत धीअ जो पीउ आहीं। तुंहिंजी धीअ बेग़ैरत हुई। तूं हिकु बेहया धीअ जो पीउ आहीं। इहो सभु कूड़ आहे, बोहतान आहे, इल्ज़ाम आहे। मारवी कारी नथी थी सघे, कारी नथी थी सघे। छो त आड़ा हमें आलाण थी सघे थी, सोन में काराण थी सघे थी, पर मूंखे पंहिंजी परवरिश में पक आहे त मुंहिंजी मारवी कारी नथी थी सघे, नथी थी। मारवी सिंधु जे पाणी जियां पाक ऐं खीर जहिड़ी अच्छी हुई। मुंहिंजी धीअ मारवी कारी कोन हुई, कारी मुंहिंजी मारवी कोन। मूंखे माफ़ कजांइ मिस्टर अरब। मां तुंहिंजी चुप टोड़ण ऐं सच्चाईअ खे सुञाणण जे लाइ अहिड़ा गंदा लफ़्ज़ इस्तेमालु कया। मूंखे माफ़ कजांइ। हाणे मूंखे शक मां पक थी वियो आहे त मारवीअ जे क़त्ल जे पोयां के ॿिया हथ आहिनि ऐं उन्हनि खे मां चङी रीत सुञाणा थो। तूं वञ चाचा अरब पंहिंजे घर। हाणे तूं आज़ाद आहीं। परू, ओ परू, परू, हाँ, ओ परू, मेरा। खबरदार, मेरा तू, नहीं असांजे घर में कीअं घिरियो आहे? ॿुधाई तो या सिसी सीने खां धार के? अदा, मां तुझो बदनसीब गुलाब आहे। अदा तू ठीक आहे ना? तू भी केड़ी वाट वती आहे? उहा भी मौत जी मारवी छा हुई? उनजी जेका हयाती उहा मरी वई, साथ मरी वई, पर तू छा अदा जीअरे जागंदे तू भी पाण खे असां जे लाइ मारे छॾियो? मां तो तुझी शादीअ जो सुखम बासियूं हुई। बस भेण, असांजी तो दुनिया ही उजड़ी वई। भाग एड़ा रुठा जो वरी न मोटिया। असां गरीब दह ॾियूं त कंहिंखे ॾियूं। काल मां कमज़ोर हुयुसि, पर अॼु मुंहिंजे हथ में हथियार आहे।
अदा हथियार हिम्मत जी हार हूंदा आहिनि, अमन ऐं सकून जा दुश्मन हूंदा आहिनि। न खेॾ इन्हनि खूनी रांदीकनि सां, न खेॾ भाउ, न त बेमौत मारिजी वेंदे। असांजो तोखां ऐं ख़ुदा खां सवा हाणे को सहारो नाहे अदा। ख़ुदा जे वास्ते हथियार इहो तूं फिटो कर जेको तो खयो आहे। तूं छा थी चवें सोणी भेण त मां मारवीअ जे खून खे ईअं लुड़कनि जी लोड़ में लोड़े छॾियां? सबर ऐं शुक्र जो कफन पाए ॾाढनि जो ॾाढ सांदो वतां? न सोणी भेण न, मारवीअ जो रत में ॿुॾल लाश मुंहिंजे अखियुनि अॻियां थो फिरे। जेकॾहिं मां मारवीअ जे दाह जी दाद न कयां त लानत आहे मुंहिंजी ज़िंदगीअ ते। अदा मां कोर्ट में केस कयो आहे, असांखे उतां इंसाफ़ इंशाअल्लाह ज़रूर मिलंदो। कोर्टनि जा चक्कर काठे काटे पोड़ी थी वेंदी आहिनि भेण, पर इन्हनि कोर्टनि मां कॾहिं बि इंसाफ़ न मिलंदो ई। हाणे इंसाफ़ कंदा मुंहिंजा ई हथ। भेण जेकॾहिं मां ज़िंदा रहियुसि त तोसां मिलण ज़रूर ईंदुसि, ऐं जेकॾहिं न आयुसि त समझी छॾजां त तुंहिंजो भाउ गुलाब मरी वियो। परू तू परेशान न थी, अल्लाह भलाई कंदो। मूंखे मारवी भेण ॾाढी यादि ईंदी आहे कादम। तोरो भाउ गुलाब किथे आहे? सूबेदार इन जो मतलब त हाणे शेर पिंजरे मां आज़ाद थी वियो। हाणे तू पंहिंजी ऐं पंहिंजे वॾेरे जी ख़ैर घुरजांइ। हाणे इंतकाम थींदो तव्हांजे कयल पापनि जो। बकवास बंद कर। ख़बर आहे मूंखे, तोखे ख़बर हुजण घुर्जे गुलाब खे मां पाण भॼण जो मौक़ो ॾिनो आहे। हाणे जिते बि मिलियो न पुलिस मुक़ाबिलो ॼण आहे कंदो मां पूरो। वाह सूबेदार वाह, अड़े घणे में विकियो थी पंहिंजो ईमान। त छा तोखां उहा कसम विसरी वई जेका तू वर्दी पाइण माल खई हुई? मां इन धरती ऐं धरती वासियुनि जो मुहाफ़िज़ थी रहंदुसि। अरे हैफ़ आहे सूबेदार तो ते जेका तो कई आहे न इहा हाणे कोर्ट में ख़बर पवंदी। तू पंहिंजे फर्ज़ ऐं इंसानियत सां गद्दारी कई आहे सूबेदार। इन जी सज़ा तोखे ज़रूर मिलंदी। अरे बक बंद कर। तू बि ॾिसजांइ मां कयां छा थो। हाणे तू उनखे छा मारींदे? हाणे तू वञी पंहिंजे सिर जो ख़ैर घुर। जिथे भी मिलियो गोली जो खाज बने मां। सोनी हाण वॾेरे खे ख़बर पइजी वई हूंदी त ग़रीब कमज़ोर न हूंदा। खादिम अञा त शुरुआत आहे, अॻिते हली ज़ोरावर ख़ान खे चङी तरह सां ॿुधाईंदासीं त इल्म में केतिरी ताक़त आहे। बाबा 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 तव्हां अची वियो। बाबा तव्हां ठीक त आहियो न? तुझो ही बदनसीबी यो वञी बि केॾो हथो सघे। बाबा जी अखियुनि अॻियां पंहिंजो वसंदो रसंदो घर बर्बाद थींदे ॾिठो आहे धीअ। हाणे मूं में कंहिं बि ज़ुल्म सहण जी सिग नाहे रही धीअ, नाहे रही। भाणे गुलाब आयो हो? हाँ बाबा आयो हो, पर अदा गलत रस्ते ते हली पियो आहे। प्लीज बाबा तव्हां उनखे रोकियो, न त अदा बेमौत मारिजी वेंदो। मामा तव्हां गुलाब खे समझायो, हू तव्हांजो चवण ज़रूर वठंदो। बाबा असां कोर्ट में पिटीशन दाख़िल कई आहे,
आई एम श्योर असांखे हिकु ॾींहुं इंसाफ़ ज़रूर मिलंदो। कोरट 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 न खणो न गोगी बोड़ी कोरट जो नाम। कोरट मां इंसाफ न पर रुगो तारीख मिलंदी आहे। तारीख तारीख कैसा जुड़ी ताईं इंसाफ नाहे कयो दिया नाहे कयो इंसाफ। इंसाफ त कब्रुनि खे मिलंदो आहे पत्थरनि खे मिलंदो आहे। इंसाननि खे न वेतरा सां ॼणनि ग़रीबनि जो त मुक़दर ई न आहे। छो उन्हनि खे इंसाफ पले पए दिया। इंसाफ त अकुल आहे आकिल कंदा आहिनि। ही अंधा बोड़ा गूंगा न आहिनि कंदा। ते वेही कारा कोट पातल हथनि में हथोड़ा रखी ये हथोड़ा असां ग़रीबनि जे सीननि ते वाईंदा आहिनि। हाणे मूं वधीक बर्बादी ॾिसण जी उहा त कोन रही आहे कोन रही आहे दिया। कोन तुम्हें पंहिंजा लुड़को की छॾी है। इहा आहे असल हक़ीक़त। सोनी तू ही मुंहिंजी न वेंदी कर। मां तुंहिंजे चपनि ते मुस्कुराहट ॾिसण लाइ सिकी रहियो आहियां। खादिम मां कीअं मुस्कुराया? प्लीज सोनी प्लीज सोनी थोरो खिल सोनी। खादिम मां कीअं खिलां? मुंहिंजी त खिलण जी ख़्वाहिश ई मरी वई आहे। जॾहिं खां मारवी मुई आहे मूंखे हीअ ज़िंदगी बि ज़हर थी लॻे। मारवी जो एतिरो सदमो थियो आहे जो तूं मूंखां ई मुंहुं मोड़े वई आहीं। न खादिम ईअं न चओ। तूं ई त मुंहिंजे जीअण जो सहारो आहीं। हर दुख सुख में मुंहिंजो तूं ई त साथ ॾिनो आहे। मां त तोखे ख़ुशि ॾिसण थो चाहियां छो त तूं ई मुंहिंजो पहिरियों ऐं आख़िरी प्यार आहीं। मूंखे तो ते पूरो भरोसो आहे त तूं ई मूंसां साथ ॾेई सघीं थो।
आहे भी कोई कोन आपे जे तव्हां ध्यान दे। अरे आहे को घर में मुर्स माण्हू या सब तंग थी विया हो ॿाहिरि निकिरी अचो। अंदारे छा आहे तोखे आस्ते आवाज में ॻाल्हाए ही शरीफ़न जो घर आहे। अरे ख़बर आहे तव्हां शरीफ़नि जी शराफ़त जी। जेकॾहिं तव्हां शरीफ़ हुजो हा न त तव्हांजी छोरी कारी न थिए हा। तव्हांजी कमी नाइब जे करे असांजी इज़त ते थियूं आङिरियूं खॼनि। साहब खान तुझी जुरत कीअं थी तूं दर टपी असांजे घर जे अंदरि आयो आहीं। मां चवां थो ही ॻोठ छॾे हलिया वञो। जेकॾहिं न त आऊं तव्हांजे घरनि खे बाहियूं ॾेई करे धिका ॾेई कढींदुसि। छो ॻोठ छॾे हलिया वञो ही ॻोठ असांजो आहे कंहिंजे पीउ जो न आहे। साहब खान कंहिं में एॾी जुरत न आहे जो असांखे हिन ॻोठ मां लॼाए। हाणे तुंहिंजे कारी कोटनि जा कूंगरा तुंहिंजे ई कंध मथां केराईंदासीं। तूं छा असांजे कंधनि ते कोटनि जा कूंगरा केराईंदे? अड़े तूं त अञा ॿार आहीं पाणीअ खे बि तूं कंदो आहीं। साहब खान दुश्मनी जा बि के असूल हूंदा आहिनि। तूं कहिड़ो दुश्मन आहीं? अरे मां त तोखे बेगैरत दुश्मन थो सम्झां। काकड़ो कच्छे ॻाल्हाए परू न त तोखे ख़बर आहे न त मुंहिंजो नालो बि साहब खान आहे। साहिब खान अॻु तूं अबोजन सां कयो हुए हाणे हिकु पढ़ियल लिखियल सिंधी सां पलो पियो थी। सिंधी सां बकवास बंद कर रे। बस साहब खान बस हाणे तुंहिंजे ज़ुल्मनि जी इंतहा थी वई इंतहा। भाई छोरा सफ़ा चिड़िया बीठा खड़े तू निकरन करो त निकर रखाई। मां तव्हांखे 2 ॾींहंनि जी मोहलत थो ॾियां। 2 ॾींहंनि जे अंदरि ही ॻोठ छॾे करे हलिया वञो। जेकॾहिं न त आऊं तव्हांजे घरनि खे बाहियूं ॾेई करे तव्हांखे हितां धिका ॾेई कढींदुसि। हल कमदार हल कंदा हल निकर। साहब खान जी ज़िंदगीअ जो असूल रहियो आहे त उहो पंहिंजे दुश्मन जा कुत्ता बि न आहे छॾींदो। तूं त पोइ बि गुलाब जो पीउ आहीं। गुलाब खण पंहिंजे पीउ खे। असांजे ॻोठ जी इज़त खे मिटीअ में मिलाए वते थी ठींग टपा ॾींदी जट जी धी। शहजादी जला मुझा आखिर तो के दुश्मन मारे में तो शहजादी
को बुरो ख्वाब ॾिठो अथई। हा दा बस हाणे रहिजी त रुगो ख्वाब विया आहिनि। अदा ज़ुल्म थी वियो, वॾेरनि बाबा खे मारे विधो। हा वॾेरा अॼु तो वरी कुत्ते वारो चक हयो आहे। हाणे तयारु रहिजा पंहिंजे मौत जे लाइ। भजन जा रास्ता सब खत्म थी विया आहिनि। घणो भजंदे तूं? साहब खान सुञाण इन कबर खे। हीअ कबर मुंहिंजी भेण मारवी जी आहे, जंहिंखे तो ऐं तुंहिंजे पीउ क़त्ल कयो। मूंखे माफ़ कयो गुलाब, पर मां तव्हां खां माफ़ी थो घुरां। मूंखे माफ़ कयो। ज़ालिम वॾेरा, तोखे माफ़ करण मारवी जे खून सां नाइंसाफ़ी हूंदी। इहा नाइंसाफ़ी असां कोन कंदासीं। तूं मुंहिंजी खीर जहिड़ी पाक भेण खे मारियो, हाणे असांजे अखियुनि में पंहिंजे मौत जो मंज़र ॾिस। माफ़ी न, मौत घुर मौत, छो त तूं मौत जो हक़दार आहीं। मां तोखे हिकु शर्त ते माफ़ कंदुसि, मूंखे मारवी जीअरी करे ॾे। पर ही त मरी वई आहे। अड़े जे जीअरी नथो करे सघे त मारण जो हक़ तोखे कंहिं ॾिनो? जेकॾहिं माफ़ी घुरणी अथई त मुंहिंजी भेण मारवी खां वञी घुर। उहा जेकॾहिं तोखे माफ़ थी करे त पोइ असां बि तोखे माफ़ करे छॾींदासीं। हू त मथे हली वई आहे, मां हिन खां कीअं माफ़ी वठी सघां थो? त पोइ तूं बि मथे वञी उनखां माफ़ी घुर। जेकॾहिं उहा तोखे माफ़ नथी करे सघे त पोइ असां तोखे कीअं माफ़ करूं? ता गुलाब, हिनखे ज़िंदा न छॾींदासीं। जे अॼु हिनखे ज़िंदा छॾियोसीं त पोइ भेण मारवी जे कबर जी मिटी असांखे पिटींदी रहंदी। न गुलाब, न पर न। मां कुझु बि नथो ॿुधां साहब खान। मां बड़ो थी वियो आहियां, मां अधो थी वियो आहियां। न गुलाब न। साहब खान, तू नथो मरी सघी। कंहिं में एतिरी ताक़त न आहे जो ज़रा खान जा पुट खे मारे। उठ साहब खान, अरे उठ साहब खान। उठ साहब खान। जो है तव्हांजी कुड़ी औलाद जो नतीजो आहे। न इहो ग़लत आहे। साहब खान, मुझे करे ना, और तुझे करे बुआ, तुझे करे। तू दुश्मन है मुझे साहब खान जी। ना बाबा, तू दुश्मन है। वो मुझे भाव मन्या थी तमाम।
मां ने जो गलत कम जे खिलाफ है पर जेड़ो तेड़ो मुझे वरी भी भाउ आयो मां कीअं थी चई सघां त मुंहिंजे भाउ खे कुझु थिए सावधान मूंखे दुखी निकाल जो ना है तो तू मूंखे छॾे वञ तू मरी वञ पर मूंखे दुखी निकाल जो तू एक टक्के जे बाड़े जे अंदर मरी वञे मां तेसी ताईं ई पग मथे ते कोन पाईंदुस जैसी ताईं पंहिंजे पग धड़ी पुट जो पलाद न कया तेसी ताईं ही पग मां पंहिंजे मथे ते कोन पाईंदुस शामिर तू जा मुझे मथा वडा छोरा जेकरे आज तू मुझो साथ न दे हा तो मैं इंतकाम न वठी सका यार यारन जी जागीर हुंदा है मता तू भी दोस्त मुते एहसान क्या हो जे न बस शामिर हाने मुंजी इहा ही तमन्ना है तो वडेरे जोरावर खान के खत्म करे छडा हां गुलाब तुजी इहा आस भी पूरी कंदा से मां रुगो इहो पतो लगाया थो तो हु केड़े रस्ते से अचन था ए केड़े रस्ते से वञन था हां सौटर हाने वडेरे जा डी गणजी चुका हन कौन छडींदा सेस परू अति सोनी परू अति सोनी अदा छो आयो आई हिते कई हथ में हथियार पंहिंजे अंदर जो आड़ा कई थदो मारी वडेरे जे पुट खे असांजो हाणे तो सा कोई भी रिश्तो ना है अदा न तो मुझो भाई न मुझे पी जो पुट तू फकत एक धाड़ेला ही धाड़ेल धरती जो पुट नहीं तू भेण सोणी ये मिट्टी मुंजी मां आहे जेकॾहिं पंहिंजे हक़ वठण वारनि खे धाड़ेल चयो वेंदो आहे तो तारीख़ जा सभ खां वॾा धाड़ेल होशू ऐं हेमू हुया दोदो ऐं दूल्हा दरिया खान हुया खुदारा बंद कयो धरतीअ जे मुहाफ़िज़नि खे धाड़ेल चवण नाराज़ हुजो या कावड़ियल हुजो पर पोइ भी आहिनि त पंहिंजा रत जा रिश्ता अदा बहरहाल भा तू मानी खाधी आहे बुख त न आहे भेण पर जेकॾहिं तूं चाहीं थी तो पंहिंजे हिन मुसाफ़िर भाउ खे बग़ैरा खाराए अदा तू वे मां पंहिंजे भाउ खे हथ सां मानी खारायां वे तो अदा वे मां मानी खाई सघे गुलाब उतरो फिर मुके वने में कोन पर अदा ही खुशबू तू छाती सोची छा तू गुलाब का बगैर रही सकेंगी खुशबू अजो गुलाब जंहिं भी हाल में उन जी जिम्मेवारी सिर्फ तू आई सोचे छाती
हाणे तोखे गुलाब जो साथ ॾियणु घुरिजे। भले तोखे जबल झागणा पवनि, कैद जूं सभु कड़ियूं टोड़े छॾ ऐं आज़ाद थी हिन अज़ाब मां। हा खुशबू, उथी उथी उथ खुशबू, सोची छा थी? ही सोचण जो वक़्तु न आहे। उथ। खुशबू तूं वरी कहिड़ी बाह लॻाइण आई आहीं? छॾियो छा थी असांजे घर में? रुॻो त बर्बाद कयो थी, अड़ी ॾियण अञा बि तुंहिंजो हा न आहे ठरियो। मुंहिंजे मासूम भेण जे क़त्ल जो सबबु तूं आई, तूं। अदा करो, मां मञा थी त तव्हांजी नज़रनि में मां ई मुजरिम आहियां, पर ख़ुदा ॾिसे थो त मुंहिंजो को बि ॾोह न आहे। मां हिते आई आहियां, हीउ मुंहिंजी सचाई जो सबूत आहे। अदा, भले तूं मूं ते यकीन न कर, इंसान जो चेहरो त कूड़ ॻाल्हाए सघे थो, कॾहिं लुड़क त कूड़ नथा ॻाल्हाए सघां। हाणे ये वागू वारा गोड़ा न हार। मूंखे ख़बर आहे तूं केतिरी मासूम आहीं। जेकी तूं ऐं तुंहिंजे पीउ असां सां कई, उहा अलाह तव्हां सां ई कंदो। मुंहिंजे भेण जे क़बर जी मिटी बि तव्हांखे पिटींदी हूंदी। चल ख़ुदा करे तुंहिंजो पाछो गुलाब ते न पवे, न त उहो ई बेमौत मारिजी वेंदो। तूं ॾियण आई, ॾियण। मां ज़ोरावर ख़ान जी धीउ आहियां ऐं दुनिया जी हर आसाइश मूं वटि आहे, पर हर शइ हूंदे बि मां झोली फैलाए तुंहिंजे दर ते आई आहियां। मूंखे बि कुझु बि न घुरिजे, बस हिकिड़ो भेरो मूंखे मुंहिंजो गुलाब सां मिलाए, पर मरण खां पहिरीं मां उनजो दीदार करण थी चाहियां। वरी अॼु कीअं तुंहिंजो प्यार जागी पियो? इन में तुंहिंजी ऐं तुंहिंजे पीउ जी का साज़िश हूंदी? अदा परू, मूं वटि को बि हीरो वसीलो न आहे। मां बस हथ थी ॿधां, मूंखे ज़ोरावर ख़ान जी धीउ न, पर पंहिंजी भाॼाई सम्झी वठी वञ। तुंहिंजे पेरनि थी पवां। न भेण न, मां पंहिंजी भेण मारवी खे त न बचाए सघियुसि, पर तोखे मरण न ॾींदुसि। ठीकु आहे, तूं हल मूंसां। हा गुलाब, हिन त मुंहिंजी रत में रात करे छॾी आहे। रोई रोई बेहाल थी पई, पोइ मजबूरन मूंखे आणणो पियो थो। अरे छोकिरा ड्राइवर, अदरक खणी वठे। असांजो मेहमान आहे, मेहमान बणिजी आयो आहे, मेहमान इज़त करणो आहे। शामिल, छा तोखे मुंहिंजी सूरत नथी वणे? वणनि बि न घुरिजे, छो त तोसां जेको कुझु बि थियो आहे हुनजी ज़िम्मेवार मां आहियां। खुशबू, हिन में तुंहिंजो को बि कसूर न आहे। मुंहिंजो त मुक़दर ई मारियल हो। प्यार असां ॿिन्ही कयो ऐं सज़ा मिली उन मासूम खे। मूं त कॾहिं इहो सोचियो बि न हो त मुंहिंजो प्यार
के बेगुनाह जे कत्ल जो सबब बनबो मां पंहिंजे पाण खे कॾहिं बि माफ़ न करे सघंदसि मां ॿियो कुझु बि नथो ॼाणा सिर्फ़ इहो थो ॼाणा त मूंखे पंहिंजी बेगुनाह भेण जो इंतकाम वठणो आहे मूंसां जेको थियो मां पाणी लोड़ियां थो तोखे मां इहा ई सलाह ॾींदुसि तूं हली वञ था मां तुंहिंजी मुहबत खे पंहिंजी कमज़ोरी नथो बणाइण चाहियां तुंहिंजी मुहबत जी ज़ंजीर जेकॾहिं मुंहिंजे पेर में हूंदी त मां इंतकाम न वठी सघंदुसि मां पोयां जा सभु वण विसारे आई आहियां जेकॾहिं तूं मूंखे वापसि मोकिलण थो चाहीं न त मूंखे गोली हणी मारे छॾ ऐं हा हिकु ॻाल्हि यादि रखजांइ मुंहिंजे मरण खां पोइ मुंहिंजी लाश बि ओॾे न मोकिलजां मुंहिंजे मुंहं ते उहा मिटी अचे मां इहो बर्दाश्त न कंदसि मूंखे फ़ख्रु हूंदो त मां तुंहिंजे क़दमनि में मरी वञा जेकॾहिं उहो बि आवार न थिए न त भले उछलाए छॾिजां मुंहिंजो लाश हिन जंग में जीअं हिन जंग जा जानवर मुंहिंजो मांस खाई वञनि इहा ई मुंहिंजी सज़ा हूंदी खुशबू कसूर तो मुंहिंजो आहे जो मां ज़िंदगी में तोखे का बि ख़ुशी न ॾेई सघियुसि न गुलाब न खपे मूंखे काई बि ख़ुशी कॾहिं बि तोसां गॾु रहंदे कंहिं बि ख़ुशीअ जी तलब न कई आहे अहिड़ियूं हज़ार ख़ुशियूं तुंहिंजे क़दमनि तां कुर्बान मूं त तोसां प्यार कयो आहे का रात नाहे कई खुशबू त हिन गुलाब जी आहे मां पुछां थी तूं ई ॿुधाए न छा खुशबू गुलाब खां जुदा थी सघे थी थी सघे थी खुशबू गुलाब खां जुदा ना खुशबू ना ये न छो दिल
खादिम वडेरो मूं ते इहो इल्ज़ाम हणी मूंखे बदनाम करण थो चाहे। तूं खुशबू खे अगवा नाहे कयो। खादिम कंहिंजा नंग अगवा करण वारो कमु बेगैरती वारो कमु असीं न कंदा। पूरे ॻोठ में इहो हुलियल आहे त तूं खुशबू खे अगवा कयो आहे। छा तोखे इहा समझ न आई ही चाहे पंहिंजी हुजे या दुश्मन जी? मुंहिंजो अदब कबो आहे, एहतराम कबो आहे। तूं त पंहिंजूं सभु रिवायतूं विसारे छॾियूं आहिनि। जेकॾहिं तोखे भरोसो न आहे त पोइ ठीकु आहे। खुशबू ॿुधाए हिन खे त छा मां तोखे अगवा कयो आहे? मूंखे कंहिं बि अगवा नाहे कई। मां हिते पंहिंजी मर्ज़ी सां आई आहियां ऐं हूअं बि हुन जहनम खां ही झंग भलो आहे छो त हिते मुंहिंजो गुलाब आहे। हाणे तोखे यकीन अची वियो या न? जेकॾहिं हाणे बि तोखे यकीन नथो अचे उन लाइ आऊं बि कसम कोन खणंदुसि। ॾिसां थो त क़िस्मत असां सां केॾो कलूर कयो आहे। तूं माड़ियुनि में रहण वारी अॼु हिन झंग में ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर थी वई आहीं। बंदि न ॾियां हुननि मुहिन माड़ियुनि खे जिथे तूं न हुजे। जिथे गुलाब हूंदो उते खुशबू हूंदी। खुशबू जेकॾहिं आऊं वक़्त जे वेरे नथां मारिजी वञा न गुलाब ये न चओ। माता खुदा खां हमेशा इहा ई दुआ घुरंदी आहे जो मां तुंहिंजे हथनि सां दफ़न थियां। गुलाब छॾे हिननि ॻाल्हियुनि खे। तोखे यादि आहे त तूं मूंखे छा चवंदो आहीं? वॾेरी चओ न अॼु हिकिड़ो भेरो चओ। वॾेरी मुंहिंजा कन इहो लफ़्ज़ ॿुधण खां सिकी विया आहिनि। चओ न गुलाब चओ। वॾेरी हिकिड़ो भेरो चओ। चओ वॾेरी हिकु भेरो ॿीहर। वॾेरी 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 गुलाब अॼु पाण खे अकेलो न समझ। असीं बि तोसां गॾु आहियूं। दुश्मन खे मारींदासीं या मरदासीं। मूंखे तव्हां मां इहा ई उमेद हुई जो तव्हां मुंहिंजो कदम कदम ते साथ ॾींदो। साउट असांजे हिकु हिकु रत जो फुड़ो तुंहिंजे मथां कुर्बान आहे। गुलाब मां बि तुंहिंजे हर कदम सां कदम मिलाए हलंदसि। पर वॾेरो त तुंहिंजो पीउ आहे। न आहे अहिड़ो ज़ालिम मुंहिंजो पीउ। पोइ ॾिसो छा था वॾेरा हाणे होशियार थी जाए।
करे छॾियो खुशबू, छा करे छॾियो तूं हुई? गुलाब मुझे माफ कर गुलाब, तुझे साथ न दे सही कदाल जी खुशी है आज मैं पंहिंजो कुर्बान करे छॾियो। वो आदत तो वाइदो कयो ना, आज मैं पंहिंजो वाइदो निभायो। गुलाब मुझे हिकिड़ी ख्वाहिश आहे। चओ खुशबू, चओ मुझे चओ तो वॾे जी, चओ गुलाब, चओ ना। जिंदगी में कदे बि ज़ोरावर खान सुनो नाहे, पर गुलाब तोड़े मुखे रत जा गोड़ा रवाया ज़ोरावर खान के। पर याद रखो अजु लुड़कन जे लोड़ में तव्हां सारनि जूं लाशूं लड़ंदियूं। तव्हां ज़ोरावर खान के पग लाहण ते मजबूर कयो आहे। हाणे मां तेसी ताईं पग कोन पाईंदुसि जेसी ताईं तव्हां सारनि जूं लाशूं कब्रनि में न ठोकियां। ज़ोरावर खान, तू उन पग जे लायक भी कोन है जेका तो पहिरी हुई। अरे तो उन पग जी इज्जत जा पखिया उडेड़े छड़िया। अज मां तव्हांखे उते पहुचाईंदुसि जिते तव्हांजे पीउ ऐं ॾाॾनि खे पहुचायो आहे। तूं बि ज़ोरावर खान जे हथां मरंदे, ज़ोरावर खान जे हथां, छो त तव्हां सां ज़ोरावर खान जी रत जी दुश्मनी आहे, रत जी। ज़ोरावर खान, तू मौत जो इंतजार करे रहियो आहीं ऐं मौत तुझे मथे ते पहुची चुको आहे। ज़ोरावर खान, अज मां तोखे पंहिंजे हथनि सां मारींदुसि। कॾहिं तुंहिंजी इहा ख्वाहिश आहे त पोइ तुंहिंजी इहा ख्वाहिश मां ज़रूर पूरी कंदुसि। ॾिसां थो त तुंहिंजी ॿाहुनि में केतिरो बल आहे ऐं तोखे इहो बि ॾेखारींदुसि त ज़ोरावर खान जे बाज़ुनि में केतिरी ताक़त आहे। परू हातिम, अज असांजे विच में को बि न ईंदो। ठीकु आहे गुलाब, पर ज़िंदा न छॾिजांइ हिन ज़ालिम खे। हलिया
ना गुलाब मेरू मोह भरो थी दादा गुलाब मरियो हाणे मां मारी भेण सां बुरखी मिलंदुसि छो त मुंहिंजो इंतकाम पूरो थी वियो आहे पर उहे हथियार मूंसां गॾु दफ़न करे छॾिजांइ जीअं ॿियो को गुलाब इनके न खणे दादा गुलाब सब ते छॾे आ तू भी मूंखे छॾियो थो वञी मां कंहिंजे सहारे जियां खादिम मुंहिंजे परूअ जी भारत थी खादिम ही थोरो ढींघो आहे पर दिल जो ॾाढो भलो अथई हाँ गुलाब परू तो मुझो भा है परू के मां शहर वठी वेंदुसि हिते रहण न ॾींदोसांसि मां हिनखे शहर वठी वञी हिनखे हिकु सुठो इंसान बणाईंदुसि खुदा गुलाब मुंहिंजी कंहिंखे भारत न ॾे मां तुंहिंजो भाउ आहियां गुलाब जो भाउ मां हर कंहिं सां मुक़ाबिलो करे सघां थो परू जीअं त परू खुशबू किथे आहे मूंखे उन सां मिलणो आहे परू दुनिया वारो अॼु खां पोइ भुली बि हथियार न खणिजो छो त हे कंहिं इंसान जो ख़ैर ख़्वाह न आहे ही दुश्मन आहे इंसानियत जो खुशबू खुशबू खुशबू
जो नालो है इंस्पेक्टर आसिफ ऐं इंस्पेक्टर अली। असां मुल्क में दहशतगर्दी जी अहिड़ी बाहि पखेड़े छॾी आहे जंहिंखे विसाईंदे विसाईंदे हिन क़ौम जूं पीढ़ियूं थी वेंदियूं। तुझी अखिड़ियुनि में जो मूं निहारे ॾिठो मूंखे महबूब थी वियो नशो नींहं जो। ॿुधायो भई मां वञी करे कन में टक थी हुन चोरीअ जी मुंडी मुंहिंजे धड़ खां धड़ खां लोटे शपरन के टडई अलजे शहर में आई पूछे जे तो मां पासी कारी भेड़ के मारियो तोरा खेर ता है अमेरिका जे घर के बाहर नहीं आया है। जेसी ताईं तू भाग के नथो मारी ना तेसी ताईं तुझी जान के खतरो आहे। जेहड़ो माणो पकड़े चढ़े जी तू ही बुधाए इंतजार छो न कया मां एक तो सुहणो बियो आही खिलणोड़े तो सा प्यार छो न कया मां ही मुझो प्यार आहे ये मूसा मां हिन सां प्यार कंदो आहियां। हिकिड़ी बंदे मन में ई करे अल्लाह चल बाबा जी भाग जंहिं चालाकी सां पाण खे लिकाए रखियो आहे उहो हिकु अदाकारी करे सघे। मां तुझी मोहब्बत जी आया दीवानी मुखे पंहिंजी दिल खां